2 3 1 2 3 नो दुष्ट नाही दुष्ट नाही दुष्ट नाही दुष्ट नाही 1 2 1 2 1 1 2 1 2 1 2 1 1 1 नो दुष्ट नाही एवढं कसं कम 1 2 1 2 1 2 1 2 1 2 नो नो बोल ଏଇଠି ପାଠ ପଢ଼ ପାଠ ପଢ଼ ପାଠ ପଢ଼ ପାଠ ପଢ଼ ଦୁଷ୍ଟ ନାହିଁ नो